गाइस आज आम जाऊँ नुआ वर्ष बाउंस आना आ प्रोग्राम हम तो खेला आनी जाऊँ देखुंत आम टीम जाक आउ गाइस एदिके जीवु बाउंस जाक आनी जीवु तार स्टेज हम आमर तार बहुत अच्छा परफॉर्मेंस भी हो पुणे गाइस चित्रा गाइस कहाँ गाइस रे जेन आइला पैसा गाइस आम जाऊँ आज दिन में किए भी आसुना पैसा मागवा कथा किसी ना जानूच ना भाई तुच्छ मान रही इे आम हालिया हेबू पचे बाउंस जाक गोटे भी रही सब जीव इे बाउंस अच्छी सियाड़े बाउंस अच्छी आम जानूनु कुआड़े जीवु तो भावुँ कूटी कुआड़े को पहाड़ को जाकि आनी जीवु आम दीटा ऑप्शन अच्छी दीटा पाख रास्ता अच्छे फिर भी आम दूर रास्ता जाऊँ किंतु जानूनु कुआड़े जीवु आज कितनी लगुच गले कहीं कहीं राग हाँ चढ़ा तो बधा 8टा सका सका जाऊँ पहाड़ को देखुं आमर गाँ युव संघ टीम जाऊँ बाउंस आनी जीवु तार आंके डेंचर अच्छा डेंचर टॉप याक अच्छी यार सबाई आम देखुं आम ए जाऊँ पेनांगा पहाड़ को सीठी जाकि बाउंस आनी जीवु आमर हाल्ट टाड़े हाल्ट जा डरी लज्जा लगे ଏବେ ଟିକେ ରେଷ୍ଟ ନେଉଛୁ ରେଷ୍ଟ ନେବୁ ତାରେ ଯିବୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଏଇଠି କିଛି ଲୋକ ବସିଛନ୍ତି ଆଉ ସିଆଡ଼େ ବସିଛନ୍ତି ଆଉ ଅଧା ଲୋକ ସିଆଡ଼େ ଉପରେ ଚଢ଼ିଗଲେ ଭାଇ କିନ୍ତୁ ଆମେ ଏତେ ଦିନ ପରେ ଆଜି ମୁଁ ପାହାଡ଼ ଚଢ଼ୁଛି ତ ମୋର ଗୋଡ଼ ଯାକ ବି ବଥା ହେଲାଣି ତ କ'ଣ କରିବା ଫିର ବି ଭାଇ ଦେଖୁ ପାରୁଛନ୍ତି ଏ ପାହାଡ଼ ଉପରେ ଯିବୁ ଆମେ ଆଣିଯିବୁ ଏତେ ଦିନ ପରେ ଆଜି ଫାଷ୍ଟ ଥର ଏମିତି ପାହାଡ଼ ଚଢ଼ୁଛି ତ ଗୋଡ଼ ଯାକ ବଥା ହେଲେ ଭୟଙ୍କର ହାଲିଆ ହେଉଛି ଏବେ ଦେଖୁଛନ୍ତି ସିଆଡ଼େ ପଥର ଯାକ ଅଛି ଏ ପାହାଡ଼କୁ ଇଆଡ଼େ ଯିବୁ ଇଆଡ଼େ ଆମେ ଯିବୁ ତାରେ ବାଉଁଶ ଯାକ ଆଣିଯିବୁ सो गाइस एक जगह है ये एक बेस्ट जगह है हमारे लिए यहाँ से एक थोड़ा व्यू दिखाता भाई देखो सुनती हमें पहाड़ ऊपर आइलु भाई सियाड़े बाउंस हाणुंट मुझे खाली बुली बुली रोचे मुझे कम हेल्ले करूनी कौन करवा फिर भी मुझे बुली रोचे आ देखो भाई क्या गोटे कथा अच्छी कौटू काड़ा को गोटे लंबा लंबा नहीं जीव से कौन हम केते भल भलटा मिल बाबा गाती ना बोल हाय हाय सो ऊपर एमती आइला डायरेक्ट आईकि यार बसी लगी जाता पार्टी किंती गोटे उपरटा डाकबार इच्छा करूना से बंचीगला देखुं ना 2026 आवा पूर्व से मरी जाता कम सरीनी हाणाहुणी सब सरीगला तब जाऊँ सब देखी पार्टी आउे भाई तांके जंती आउछंती ना रास्ता भी डरुछि तांको को जानि छ देखो न किंती आउछंती हाथी भଳି आउ एडे आगो को पत्र भଳି गळैला का शांति रे जिबे आ किछि नै एडे हाय गाइस बोल दे फिर से ए गाइस आंके देखुछंती किंती जाउछंती गडे एडा गोटे खसवा जगह कि देखो एत भी पड़ुंट बोल झूरी ना आंके एडे आर आज आखिरी दिन थिला जे कि गोटे बची जाइए देखो तो गाइस बाय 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 तो गाइस देखो एतकी बाउंस है सो एत भी कम मतलब आम एत किए भी बड़ लोक ना तो गोटे गोटे धरी धरी पलैबू गाइस कौन करवा आम तो छोट छोट लोक सब गोटे गोटे आगे तो गोटे गोटे धरबे हेले तू धरबू कि हाँ धर ताल तो कौन से एबार दिया हम देखुंत इे बसुँच आगे गाइस आउ यार भी थी यार भी मु बोले गोटे धरबी बेसी धरबी बोले पस्तेबार कि ना सेटा तो
ଏବେ ସବୁ ହେଇଗଲା ଏବେ ଖାଲି ଯିବାର ବାକି ରହିଲା ଗାଇସ୍ ତ ଏବେ ସମସ୍ତେ ଯିବୁନ କେତେ ଜଣ ରହିବେ ଏଠି ଆଡ଼େ ତ ଭାଇ ଦେଖୁଛନ୍ତି ଏବେ ଆମେ ଏ ପାହାଡ଼ ଡେଇଁକି ମତଲବ ଆମର ଆମର ଗାଁ ଏ ପାହାଡ଼ ସେପଟୁ ଅଛି ତ ଆମେ ଏ ପାହାଡ଼ ଡେଇଁକି ଯିବୁ ଏପଟୁ ସିଧା ଯିବୁ ନା ଆମେ ଏପଟୁ ଏମିତି ଯିବୁ ଗାଇସ୍ ସେ ଏପଟୁ ନାଇଁ ସାଇଡ଼୍ ଏମିତି ହେଇକି ଏମିତି ଯିବୁ ଯଦି ଏପଟୁ ଯିବୁ ହେଲେ ଘାଟି ଆଡ଼େ ପଡ଼ବ ଯଦି ଘାଟି ଚଢ଼ିଲା ପରେ ଡାଇରେକ୍ଟ ସିଧା ଗଡ଼ାନ୍ତି ଅଛି ବଟ୍ ଆମେ ଏପଟୁ ଯିବାର କଳସିଆ ଆସନ୍ତି ତ ଆମେ ଏଇଠି ପଟୁ ଯିବୁ ସାଇଡ଼୍ ଏମିତି ଯିବୁ ଏପଟୁ ବି ପାଖେ ବଟ୍ ସେଟା ଦୂର ଆଉ ମତଲବ ଏପଟୁ ହାଲିଆ ଧରା ପଡ଼ବନି ଟୋଟାଲ୍ କେତେବେଳେ କିନ୍ତୁ ପହଞ୍ଚିଗଲେ ଧରା ପଡ଼ବନି ଏପଟୁ ହେଲେ ଏଠି ଘାଟି ଚଢ଼ିଲା ବେଳକୁ ବେଶୀ କଷ୍ଟ ହେଇଯିବ ସେଟା ପାଇଁ ଆମେ ଏପଟୁ ଯିବୁ ସାଇଡ଼୍ରେ ଆଉ ଇଆଡ଼େ ବିଲ ଯାକ ଅଛି ମୁଁ ଭାବୁଥିଲି ସେ ଉପରେ ଗୋଟେ ସରି କ'ଣ ପଥର ଯାକ ଅଛି ବଡ଼ ବଡ଼ ପଥର ଯାକ ସେଇଠି ଯାଇକି ମୁଁ ଇଆଡ଼ୁର ଭ୍ୟୁ ଦେଖେଇବି ଭାବୁଥିଲି ବଟ୍ ଆମେ ସିଆଡ଼କୁ ଗଲୁନୁ ବେଶୀ ଉପରକୁ ଗଲୁନୁ ପାଖେ ଆକା ଏଠି ଆକା ବାଉଁଶ ଯାକ ମିଳିଲା ତ ଆମେ ବାଉଁଶ ଆକା ହାଣିଲୁ ତ କ'ଣ କରିବା ଗାଈ ସରି ଗାଈ ସେଇଟା ପାଇଁ ଆଉ ମୁଁ ଦେଖେଇ ପାଇଲିନି ଫିର୍ ବି ଅଧା ଲୋକ ଗଲାଣି ଆମେ ଏବେ ଅଛୁ ଏଇଟା ଛୋଟ ରାସ୍ତାଟା ତ ଜଣେ ପରେ ଯିବାର ହେଉଛି ତ ତାଙ୍କେ ନେଇ ସାରିଲା ପରେ ଆମେ ଯିବୁ ଦେଖୁଛନ୍ତି ଏତିକି ଭଳି ରହିଲୁ ଏଠି ସୁକେଶ ମଳିପାରା ଏଠି ଏବେ ଦେଖୁଛନ୍ତି ଆମର ମତଲବ ଆମର ଗାଁର ପାହାଡ଼ ଭ୍ୟୁଟା ଟିକେ ଦେଖେଇବି ତମକୁ ଏଠି ଦେଖୁଛନ୍ତି ଏମିତିକା ଭ୍ୟୁ ଆଉ ଗାଈ ସେମିତି ଲାଗୁଛି ଗାଈ ସେଇଆଡ଼ୁ ଭ୍ୟୁ ଆଉ ଏବେ ଆମେ ଯିବୁ ତ ଏବେ ପଳେଇଲେଣି ଆଙ୍କେ ପଳେଇଲା ପରେ ଆମେ ବି ପଳେଇବୁ ଏଠି ଦେଖୁଛୁ ଏ ବାଉଁଶଟା କିଏ ଧରିବ ମୁଁ ଜାଣିନି ସବୁ ଏବେ ଆଇଲେ ସିଆଡ଼ୁ ଅଣା ହେଇକି ଏବେ ଏଇଠି ରେଷ୍ଟ ମାରୁଛନ୍ତି ଆମ୍ବ ଗଛ ପାଉଛି ତେନ୍ତୁଳି ଗଛ ତଳେ ଏଠି ଆକା ମୁଁ ପଡ଼ିକି ହାତ ଭାଙ୍ଗିଥିଲି ଗାଈ ହଉ ଯାହାକୁ ଯେମିତି ଭାଗ ମିଳିଲା ଖୁସିରୁ ହେଲା ଖାଇବାକୁ ବୋଲେ ଆଦ ହେଲେ ବୋଲେ ଦେଖୁଛନ୍ତି ଗାଈ ଏତିକି ବାଉଁଶ ଯାକ ଅଛି ରଣ୍ଡା ତାଙ୍କେ ଆଣୁଛନ୍ତି ତାଙ୍କେ ଧରବେ ରେ ତିନିଟା ଧରୁଛି ହଉ ଏଇଟା ଧରଲି ତୁ ବଞ୍ଚିଲୁ ଧରେ असली मतलब बाहुबली लोकटा सेटा धरला कि तार खाइली तो सेटा गोटे साज्य कली धरवा ये खाताटा कम कर दिटा धरिया भाई तेंतुली मत तेंतुड़ी मत हालिया कि तेंतुड़ी खावा इच्छा लगला तो खाई देखुंत एतकी बाउंस आधा लोक खाइबार अच्छे ए मोर बाउंस जाक हजिजी मोर बाउंस देखुं मुझे जाऊँगी आधा लोक भी आउँ फास्ट जी भावुची बट फास्ट गला पूरा ब्लॉगटा हो रही टे भावुची ना चले आगे ब्लॉग मन पकड़ बोलला तो मुझे जाऊँगी कौन करवा फिर भी फास्ट जबार पड़ब फास्ट जाकि जगवार पड़ब केते आनुंट तो चलो भाई जा हे गाइस देख पार्टी फाइनाली आम बांस जाक एतक आणलु ये स्टेज हम देख पार्टी ये निआ फुंकी थे तो जिन्ना बांध पाँच को सी साइड करुच्ची भाईटा ये पाँच होगा ये माटी पकेबू तार प्लेन करबू तार स्टेज हो भाईटा मत बेस रागुच कौन पर रागुच मत लोक जाक किए ना एमती कौन करबू गाइस आम जितकी भली जाइलु ना सब लोक सियाड़ रही गले भोजी भात खावाई तो से आम पलि आइलु आम कर भावुँ कि शावल पावल कि मिलूना